डहर चलती संगी में स्वागत हे। मोर संग हमर पुराना संगी जोन हे रामदयाल तारक जी, ओकर करा फेर आए हन। आप मन के बड़ा मांग रहिस हे रामदयाल तारक जी से बहुत अकन वीडियो बना कहिके। तो सबसे पहली रामदयाल जोहार, तोर से बात करबो कि भूत जोन हे वो कैसे बनथे, वो कहाँ देखेस तैं ओला, जोन कम आवर्दा मर जथे, तेन मन कैसे देखेस, कैसे देखेस, कहाँ देखेस, ओला बता। अच्छा, ये लइका ह महुदा का आय गा। हाँ। ये अब झगड़ा लड़े में अपन घर में जहर मोहरा पी डरे रहिस। गाड़ी ला टेका के हमर तरिया में। अच्छा। वो खतम हो गए। हाँ, हाँ। अब बिहनिया जो आवर देखिन दुखिन तरी, टुरा ल खोजत हन त ये हाथ यहाँ तरिया में सूते हे। हाँ। अब वहाँ खतम हो गए रहा गा। हाँ। अब ओला पोस्टमार्टम एती ओती करी, सब ले गए। अब वो तरिया अभी भी मोर हे भाई, त मैं रात में मछरी कोतरी बर जाऊंगा। और जेने करा फांसी के, जेने करा मरे रहा, तेने करा खड़े रहे गा। अरे बाप रे, दगदग ले। दगदग ले। हाँ। त हमर घर राम रतन हा, बाबू वही खड़े वो टुरा हा, कोन? भुवनेश्वर, ओकर भुवनेश्वर नाय रहिस हे। त ये त इसने पदोथे साले गा। अरे ले चल ना रे। काय करी, फांदा फेंक के धरे चलत हे, खेल में बैठे हम। ऐसे कि कब मैं बैठे रहूंगा, मोर पावर में खेले गा। अभी नाती घलो खेलथे। त कतको दिन तो अपन दिन बादर में खतम हे, मछरी कोतरी घलो नहीं मिले गा। त ओला मनाए लगथे। अच्छा। ओकर बाद चूड़ी पाट। अच्छा। हाँ, और नरियर, खैरा कुकरा 3 साल में तरिया में अब देर लगथे। अच्छा। हाँ, देथन ओला मुड़ ला काट देथन। हाँ। कुकरा के, हाँ। ओला गड़िया देन। हाँ। दू चार झन संगी साथी जा रहे थे, तेकर मन बर उहे रांध देथन, अउ लेगथन एक आध 2 किलो। हाँ, हाँ, हाँ। वो स्वागते जान बात करेन, हम खाथन पीथन वहाँ गा। हाँ। तब फिर बिहान तिहान दिन मछरी मारथन, तब बने निकलथे। अच्छा। हाँ। माने इसने तरिया भी मांगथे कुछु कहीं? ता गा। हैं? आओ। ओहो। अच्छा, अउ कहाँ-कहाँ देखेस तैं भूत एखर अलावा? एक तो ये तोर परगट हो, अउ कोनो मेर आवत हो, भूत भेंटे रहे होबे एक आठो? भूत तो भेंटे नहीं हे, सुने तो कथा बता देथंव। हाँ। नंदिया में हमर रहेन। हाँ। त अब पूरा माय फांदा खेलाए रहे मेड़ा। अब वो कोनो करा पाटे रहिस, तेन ह उसल के आगे रहिस। अरे बाप रे, हाँ। माई लोगन के लाश गा। हाँ, हाँ। अउ मछरी छाबरे बर बिहनिया गेन गा। तब ओकर लुगरा ह मेड़र के बड़े बड़े खूंटा गड़िया नहीं पिपरा ही पाते। त अब वो मेड़र भीतर खुसर गे हे, अब वो उसने रहे गा। तब मछरी झारे बर मिही जाऊँ। तब वैसे डोर में बांध के ओमन ला जाऊँ। तब बड़ा भारी वजन लगत हे बिट्ठल। ढील लगा खींचू, जाली फट ना जाए। ऐसे कि कब मैं नौकर लाया हो, घर के मन ला कहत हूँ गा। अब ओती लुसाला तुसाला तैसे आग फांदा झिकत गे, मछरी पार में चघत गिस। तीर में आग देखता तो लाश। अरे बाप रे। महिला आय। हाँ। हमर के वट के जात ना, ताकत तो करबे करे लगथे। अउ तो फिर बोला, लुगरा फंसे रहा है। पहिनाथे त गांठ पारे रहिथे। अब ओला खूंटा में फंसे रहा, तेला फांदा निकल गे मछरी झारे बर। तब ओला ढील देव। वो अपन बहुत बहुत खाले डार चल दिस पूरा में। अउ कतेक बतावं दाऊ? तो कर वही है, जौन भूत प्रेत के भगाए के मंत्र बता एक ठन। अच्छा। भूत प्रेत वाले के। हाँ। कौन सा भूत? यही भूत प्रेत ल भगाबो तेखर मंत्र। अच्छा। हाँ। यो सरस्वती शारद माता, तुहे चढ़ाओ फूले के बाते, मास करो, मसियार करो, सरस सेठ गुरु जोहार, तुम मिन्नायक, तुम मनिहारा, उत्तीम नैन सरपिन सारा, काहे सारे काहे दिए, पान फूल मिन्नायक दिए, अंठी कंठी सरस्वती बैठो, पूज गौर गणपति। ये शुरू के मंत्र है। मारो चक्कर, मारो डंडा, भूत मारो करंडा, खंडा देखा रे भूतन के बारी, सकल भूत पवन बिकारी, भाग भाग रे भूतवा, लग पसरी डीठ, बाप कबीर छे तीन न कूटे जम के पीठ, चार कोटि दूतन के जहाँ भूता रहे समाए, हाँक परे नाम कबीर के जहाँ भूतन चले पराए, झारो पाछो मंतर, झारो पाछो नाम, भाग भाग रे जलती प्याला, भागो जल सिंगी, भागो भुवन मसान, दूल्हा देव के चलिन पारा, नमाज के नमाज के ठड़ ऊपर धजा फहराए, बांधत बांधत लगवट देवता बांधे 33 कोटि, तभे के हम तभे स्थिर कट के काल जिंजरा, हाँक परे नाम कबीर के 1.25 लाख दग का छमक कट। एतका कन मंतर में ना पूरा भूत प्रेत भाग जाथे। पूरा एक नहीं रहा साले। नहीं रहा। पूरा सब के सब उधर दियो। हाँ, भाग गए। ये कई बार भगाए भगाए ऐसे मतलब। वाह, ये तो अभी जाबे, अभी कोनो करो घर काय हो गे बलाथे, त अभी जाबे, अभी भूख गए, अभी भागे। हाँ। ये हे ओखर मंतर हे।